करे जे बुराई अपन देखस नाही रूपावा हो। करे जे बुराई अपन देखस नाही रूपावा हो। ज्योति भाभी में लौके हमारा, ज्योति भाभी में लौके हमारा सीता के स्वरूपावा हो। ज्योति भाभी में लौके माता सीता के स्वरूपावा हो। ज्योति भाभी में लौके हमारा, ज्योति भाभी में लौके हमारा, कहानी एगो रानी के बा, उनकर प्यार के रवानी के बा। एक बार जब राजा रानी पास होइले, एक दूसरे के कुछ देर साथ भइले। लागे उनकर जिंदगी में आगे रहे दुखावा हो। ज्योति भाभी में लौके हमारा, ज्योति भाभी में लौके हमारा सीता के स्वरूपावा हो। ज्योति भाभी में लौके माता सीता के स्वरूपावा हो। ज्योति भाभी में लौके हमारा, ज्योति भाभी में लौके हमारा, एगो दिन ऐसन आइल राजा के फिर जन्मदिन आइल। सब लोगन के वह दिन आस रहे हो, राजा रानी साथ रहे विश्वास रहे हो। गावे गाना गौतम अंकित जोड़ी दोनों हाथावा हो। ज्योति भाभी में लौके हमारा, ज्योति भाभी में लौके हमारा सीता के